देना थप्पड़, ऊपर चढ़ने नहीं देना। जब चढ़े तो उसको चिल्लाना। उसको बिछा दोगे ना तो क्या करेगी वो, उसको समझ जाएगी बिछ गया है तो मेरे को बैठना है। चिल्लाओगे तो नहीं बैठेगी। नहीं, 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 भले खिला लो, लेकिन चढ़ने बस मत दो। अउ संगवारी हो, आप मन कहाँ के हो, कौन कौन से गाँव गए हो तीजा मनाए बर, ओला भी कमेंट करके बताओ। अउ आप मन के तीजा कैसे जावत हे? बढ़िया जात ना। हमर एती तो रायपुर शहर में तो फुल पानी गिरत हे, आप मन ला मैं दिखात हों, देखो कतेक पानी गिरत हे। अउ एकदम चक्कर भी लगत, पता वीकनेस असन, का बताओं। एती हमर महारानी ह सुतत हे। छोरी बेटी, छोरी तो, छोरी जरूर, तो सो जा। अउ मम्मी एती। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के प्राची उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय ब्लॉग्स में। संगवारी हो, आप मन कहत रहे हो ना कि दीदी ते जात नहीं हस, मइके नहीं जात हस, मइके नहीं जात हस, तो मैं कल से आ चुके हूँ, लेकिन कल वाले ब्लॉग भी नहीं डल पाए हे, शायद पोस्ट नहीं कर पाए हे। आज रात के करूँ। आज कर देबे और ये वाले ब्लॉग ला कल सुबह कर देबे, ठीक है? तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ फाइनली अपन मइके और आप मन ला मैं दिखात हूँ, मोला छोड़ के चल दे रहिसे रात कन उहाँ, काबर कि एडिट करना रहिथे और उहाँ वाईफाई लगे एकर वजह से। ये देख सकत हो, टन टन, ये मम्मी। हेलो मॉम, हाय, कहाँ थे? एती ये बैठे, एती नाना। टीवी बंद कर ना, आवाज ला कम कर। एती दे नाना बैठे और एती टीवी चलत हे, टीवी। एती मोर जैरी है, जैरी, अले आजा, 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 इधर, इधर, इधर। ए दई। जा नाना के पास जाएगी, जा, जा नाना के पास। तू इतनी प्यारी बच्ची के, तू इतनी प्यारी, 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 प्यारी रे। अइसने कर करके ला बहुत मारथों मैं ह। अरे वाह, का बात है। प्राची उपाध्याय के कौन सा सीरियल आथे? गोपी बहू। संगवारी हो, काकर काकर फेवरेट है ये सीरियल गोपी बहू? आप मन कमेंट करके जरूर बताओ, ठीक है? एती ये कति जात हे हो? ए! अच्छा, ऊपर चढ़ेगी तो उसको देना थप्पड़। ऊपर चढ़ने नहीं देना, जब चढ़े तो उसको चिल्लाना। उसको बिछा दोगे ना तो क्या करेगी वो, उसको समझ जाएगी बिछ गया है तो मेरे को बैठना है। चिल्लाओगे तो नहीं बैठेगी। नहीं, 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 भले खिला लो, लेकिन चढ़ने बस मत दो। और संगवारी हो, आप मन कहाँ के हो, कौन कौन से गाँव गए हो तीजा मनाए बर, ओला भी कमेंट करके बताओ। और आप मन के तीजा कैसे जावत हे? बढ़िया जात ना। हमर एती तो रायपुर शहर में तो फुल पानी गिरत हे, आप मन ला मैं दिखात हों, देखो कतेक पानी गिरत हे, देखत हे, देख मनमाड़े असन पानी रे ददा। आप मन के गांव में या आप मन के शहर में पानी गिरत हे कि नहीं, बताहू जरूर। हमर एरिया में तो फुल पानी गिरत हे। अभी हमन गे रहेन, मैं अउ मोर पति देव हमन गे रहेन, अभी कहाँ पता है, शूट में गे रहेन, इहें महादेव घाट अमलेश्वर तरफ। बढ़िया से शूट वगैरह भी करेन, फोटो शूट करे हन। मैं कैसे लगा तो आप मन बताओ। छोटे, एक मिनट पकड़ दो पहले, पकड़ो ना। दिखा, कैसे दिखा तो। देखो संगवारी, ये साड़ी जो आप मन देखत हो ना, ये साड़ी इतना प्यारा है, इतना प्यारा है। और अभी हमन बेमेतरा गे रहे ना, एला आवाज थोड़ा कम करना। नीचे रह, नीचे बैठ, नीचे बैठ। आवाज थोड़ा कम करो ना। अभी हमन गे रहे ना बेमेतरा, तो प्रियांशी घर में, तो प्रियांशी दे हे मोला ये साड़ी ला, बहुत सुंदर है। Thank you so much Priyanshi. और मैं जो तोला साड़ी दे हूँ, ओला भी ते पहिनबे ना, तो जरूर मेंशन करबे, ठीक है? बाकी ते जो साड़ी देस ना, बहुत प्यारा है, बहुत सुंदर है। देख, आज मैं उपवास वाले दिन तोरे दिए साड़ी ला पहिने हूँ। ब्लाउज तो अलग है, एकर नहीं है, एकर ला सिलवाया नहीं हूँ मैं अभी, तो पहिन लेना है करके। वैसे भी छः ठन नया साड़ी सिल के आए हे, जेला पहिनना है, पाँच ठन अउ मोला सिले बर देना है। ऐसे एहू सुनत हे, बैठ के सुनत हे बढ़िया। सुन रही तो, तू सुन रही रे, तू सुन रही रे, तू सुन रही रे। नहीं, ज्यादा नहीं, नहीं ना प्राची। गुस्सा में, गुस्सा में मत करो। नहीं करो। बैठ जा जरी, बैठ जा री। पानी गिर रहा है। जुगाड़ में ऊपर आए ना। हाँ, पूरा, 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 पूरा। बैठ जा जरी। अपन दाई करा जात हे, अपन दाई करा। दाई करा तो पाछू पाछू में बैठे रहिथे। तहूँ मस्त एकदम संगवारी हो, आज मोर उपास है, लेकिन अपनो नवा शर्ट पहिन के आए हे। नवा शर्ट। आज फोटो शूट कराए हे, बोले मोला फोटो खींच दे। एक नंबर आए वो। गाना बढ़िया डालबे, एक नंबर गाना डालबे, एक नंबर एडिट करबे, ठीक है? है ना नाना? नाना के फोटो नहीं लिए, कैसे नाना? नंबर 1। नंबर 1 का? नंबर 1 का आथे। बहुत पानी गिरत हे, रदरदा के गिरथे ना, वैसने वाला पानी गिरत हे। नेक्स्ट लेवल असन। ना ना, तो अभी समाचार नहीं आ पाएगा ना अभी, क्योंकि पानी गिर रहा है, तो देख तो रहे हो, सिग्नल नहीं है। अउ आप मन कौन से कलर के कल तीजा के लुगरा पहिनो, ओला भी बताओ। कौन से कलर के आपके साड़ी? मोर साड़ी ना बैगनी कलर के, बैगनी, जेला भटा कलर भी कहिथे और जेला इंग्लिश में कहिथे वायलेट, वायलेट कलर। वायलेट कलर ही तो बोलते हैं ना? हाँ, वायलेट, सही तो बोली ना। सही बोले, तोला नहीं पता है। ते कौन से पहिनबे? साड़ी। हाँ, साड़ी। और संगवारी हो, सबसे स्पेशल बात, कल के ब्लॉग में आप मन ला मैं करूँ रिवील कि मोला तीज में का स्पेशल गिफ्ट मिले हे। तो आप मन कल के ब्लॉग देखे बर झन भुलाओ। तीज स्पेशल कल जरूर देखो, काबर कि छोटे मोटे नहीं, बहुत बड़े गिफ्ट मिला हे मोला। तो देखना तो बनथे, है कि नहीं? है कि नहीं है यार? है ना? है ना? पता चलत लंबा लंबा देवत हो, नहीं रही तो फिर मोर पचका हो जाए। गिफ्ट नहीं है, देखो अब कल के कल देखे जाएगी। ऐसे का? चल ठीक है। ए दाई, कैसे बैठे? चाय पीबे? नहीं भाई। स्टिंग पीबे? ते तो ना गाड़ी में रखा है। पानी लाओ। ए नाना टीवी भी बंद कर दिस। हाँ? कैसे कर? हेलमेट पानी में उतराए के, ओमे से जो आदमी रहिथे। दादा, अच्छा कंटेंट। हाय राम, दिमाग अच्छा है। चलो संगवारी हो, तो अभी का है ना, मैं ड्रेस वगैरह ला चेंज करूँ, ओकर बाद में मोला बनाना है का, आप मन ला बताओ, चौसेला। आप मन ला आथे कि नहीं आए चौसेला बनाए बर? और पहिली के मन ला ज़्यादा अच्छा से आए, सियान मन ला चौसेला वगैरह बनाए बर। अब पता नहीं मोला आही कि नहीं, पिछले साल तो मैं बनाए रहे हो, लेकिन ओतका अच्छा नहीं बन पाए रहिस हे। लेकिन अब देखथन, ए बार भी ट्राई करथों मैं, कैसे बनही। ये आथे मटमिट मटमिट। का बेटी, क्या हो गया रे? क्या हो गया रे? क्या हो गया रे? जरू बेरू रे। संगवारी देख सकत हो आप मन मोर मेहंदी ला, ये देखो कैसे रचे हे। ए कहा थे, खुजला कहा थे। ए बच्चू, अरे जरू। ले ले, खाएगी पनीर? खाएगी पनीर? चल बे, कहिके निकल गिस। Video edit? हाँ, जल्दी का, आराम से 8 बजे तक डालहूँ। कपड़ा वपड़ा बदल लेथों ओकर बाद। ए, उतर, उतर, कहाँ रे वो, कहाँ? तेरी तो, साला तोरे बर साफ करवाथन हमन सोफा ला, अतका महंगी महंगी में चढ़त हच। एला नीचे पे सुहाय नहीं बैठना, ऊपर में चढ़ के बैठी मैडम। लाड, लाड साहब है, लाड साहब। पूछी कंटिन्यू हिलाथे, चमका ले चाहे कुछ कर ले। हाँ बेटी आ, जरू आ। एला। उहिच मेर जाही, उहिच मेर जाही। ए ले आ, तुम्हारे पास आई है। आ जा बेटी, आ, आ राजकुमारी। तेरे को कौन भगाया रे? तेरे को कौन भगाया? इधर आ, इधर आ, इधर आ जा। खजवा कहिथे, बस एकर यही काम है ना, खजवा। का? एला। चल बस हो गया, हाथ धोऊंगी। संगवारी हो, आप मन के एरिया में गणेश भगवान बैठा चुके हैं कि नहीं? यहाँ तो अभी बहुत सारे गणेश भगवान ला तो लात हे, और अभी हमन अमलेश्वर तरफ गे रहे ना, तो गणेश भगवान लात रहिस, त बेचारा मन एकदम ढक ढक के लात हे, भीगत रहिस हे। खुद तो भीगत हे, लेकिन भगवान भीगत रहिस हे। भगवान भीगथे तो कुछ हो जाथे का? कलर निकल जाथे ना। हाँ, वैसे भी तो कारीगर मन तो पूरा ढक ढक के देत होही, लेकिन फिर भी से बेचारा मन ना नीचे ढकत रहिस, पता है अभी। हाँ। चल, मैं ड्रेस चेंज करूँ और संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग में बने रहो। अभी चौसेला कैसे बनथे, का का प्रोसेस है, मोला आथे कि नहीं आए, ऐसे आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाहूँ। तो आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, मजा आने वाला है। आप मन ला मैं दिखाहूँ। गलती होही ते बताबे। कौन बताही नाना? बताहूँ सीधे। गलती होही त बताहूँ कहाथे हमर नाना। हाँ, नाना बताही लागत गलती ला। है नाना, आप बताओगे क्या? अच्छा, आप मन बताहू संगवारी हो, ऐसे बोलथे गलती होही त। अब मोला पता है बहुत झन मन ला आत होही, और बहुत झन मन ला तो नहीं आत होही। ऐसे जैसे कि बहुत झन मोला ऐसे पूछत हे, जैसे दीदी पोरा ला फोड़थे, मैं पहली बार देखे हूँ, पहली बार सुने हूँ। यहाँ तक कि छत्तीसगढ़िया मन ऐसे कमेंट करे रिहिस हे कि पोरा ला फोड़थे, ये चीज ला तो मोला नहीं पता रहिसे करके। मैं बोले कि ते कहाँ के हस, ऐसे टाइप के कई झन मन ला मैं रिप्लाई भी दे हूँ। कई झन बोलिस हे, एक दू झन नहीं, बहुत झन बोलिस हे। बोले भाई छत्तीसगढ़िया होके पोरा ला, पोरा के तिहार के नियम ही यही है कि ओमा ठेठरी खुरमी ला पूजा उजा करथे, ओमा रख के बइला के, ओकर बाद में वो पोरा में ठेठरी खुरमी जो भी रोटी बने रहिथे ओला लेके जाके दइहान में फोड़े जाथे। ऐसे नियम है यहाँ, बहुत पुराना बरसों चलत आथे, एला मैं जानत हूँ। तो हमू मन गे रहेन एती महादेव घाट साइड फोड़े बर, तेमा कमेंट करे कि दीदी ऐसे भी होथे, ये प्रथा भी है, ये नियम भी है, हमन ला पता नहीं रिहिस करके। लेकिन ऐसे होथे तभे तो फोड़े हन, देखत आत हन बचपन ले। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो हमर ब्लॉग में। तो फिर मिलथन कुछ देर बाद, आफ्टर चेंज माय गेटअप। ओके संगवारी हो, अभी मैं भिंडी और आलू सूखा सब्जी बनाया और अभी ये तरफ बनात हूँ का, इड़हर पत्ता के खट्टा सब्जी। तो कौन कौन ला सब्जी पसंद है आप मन बताहू जरूर। एकर बाद बनाहूँ मैं अइरसा। अरे यार चौसेला, बार बार अइरसा ही बोल डालत हूँ। ये बनही। हाय, बहुत गर्मी लगत हे और एकदम चक्कर भी लगत, पता वीकनेस असन, का बताऊँ। एती हमर महारानी ह सुतत हे। छोरी बेटी, छोरी तू, छोरी जरूर, तो सो जा। और मम्मी एती पूरी बनात हे, ये देखो पूरी बनात हे पूरी। क्या लाला? देख देख के चिपक झन जाए। एक नंबर लगथे संगवारी हो खट्टा सब्जी। आप मन के घर में का का बने हे, आप मन जरूर बताहू। हमर घर में बनत हे भिंडी आलू के सूखा बन गए हे, ये इड़हर पत्ता के खट्टा सब्जी बनात हूँ, एकर बाद बनाहूँ चौसेला, ओती मम्मी बनाथे पूरी, तीखुर सिंघाड़ा, ये सब बनने वाला है। तो आप मन के घर में का का बनत हे, एला कमेंट करके जरूर बताहू। का का आइटम बनाथे, का का आइटम, ठीक है।